ख़बर शामिल कंदासीं घोटकी मां ब्यूरो चीफ नदीम भट्टी जी रिपोर्ट। घोटकी पुलिस 6 ॾींहं अॻु मेडिकल स्टोर तां थियल लखें रुपयनि जी फुर वापसि कराए वरिती। ए सेक्शन पुलिस जी रोड़ीअ में कार्रवाई। वाक़े में मुलविस ॾोहारी कंदकोट जो रहवासी साजन बंगवार तौरु सुञाणप थी। पुलिस हथ आयल रक़म वापसि कराए मुतासिर मेडिकल स्टोर मालिक हवाले करे छॾी। ख़बर मूजिबि घोटकी बाईपास भरिसां शेल्टन होटल मार्केट मां 6 ॾींहं अॻु मेडिकल स्टोर यूनियन जे सदर विजय कुमार मोटवाणीअ जे माशाला मेडिकल स्टोर तां ॾींहं ॾिठे जो 2 हथियार बंद 1,30,000 रुपया रोक रक़म फुर करे विया हुआ। ए सेक्शन पुलिस मेडिकल स्टोर तां फुर थियल रक़म वापसि कराए वरिती आहे। उन सिलसिले में SHO ए सेक्शन अख्तर अली अबड़ो प्रेस कॉन्फ्रेंस कंदे ॿुधायो त CCTV फुटेज ज़रिए वारदात में मुलविस जवाबदारनि जी निशानदी थी। मुख्य जवाबदार जी सुञाणप साजन बंगवार तौरु थी, जेको कशमोर कंदकोट ज़िले जो रहवासी आहे। पुलिस ॻुझी इंफॉर्मेशन जी बुनियाद ते कार्रवाई कई, जंहिं बाद फुर थियल रक़म वापसि कराई। जॾहिं त वारदात में मुलविस जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ कोशिशूं जारी आहिनि। होॾां शहरी तात घोटकी जा अॻवान रईस अलावसा जो घोटो लाला केसर ज़मान पठान, नूरबख्श बिरोही, रईस मोहम्मद मलूक भुट्टो, साले आसिफ समेजो ऐं ॿिया ए सेक्शन थाणे ते पहुता, जंहिं जी मौजूदगी में वापसि करायल रक़म मुतासिर मेडिकल स्टोर मालिक विजय कुमार मोटवाणी हवाले कई वई। उन मौक़े ते वॾो मुंशी नूर मोहम्मद कोलाची, मोहम्मद ख़ान चाचड़, सिटी इंचार्ज नवीद कोलाची, सिटी इंचार्ज नियाज़ अहमद चन्ना ऐं ॿिया मौजूदु हुआ।